जइयौ या हनुमान लंका के स्थान लंका के स्थान सीता रोवती है रावण फूल बाड़िया में सीता रोवती है रावण फूल बाड़िया में छुपा के अशोक गाछ थर छुपा के अशोक गाछ तर छन में मुंदी का गिराई छन में मुंद्री का गिरा सीता उठली चेहा कोना एलौं हनुमान सीता उठली चेहाई कोना एलौं हनुमान नांगर में रुइया हमले पटे अब नांगर में रुइया हमले पट अब सीता के कंधा पर चढ़ अब सीता के कंधा पर चढ़ हम आगिया लागब पाँच बाटिया में हम आगिया लागब पाँच बाटिया में।